दुर्गा मैया की जय। ब्रह्मा हंसे लग गे, "अरे लोक के नाम मृत्यु लोक हे बेटा, अउ जनम लेथे ते मरथे, हे नी? त मैं अतका तपस्या करें मरी जाहूं गा, त तोर ददा बाबा मर गे, ते काला बांचबे, बड़े बड़े मर गे ते बांचबे ते हरे, हे नी? भगवान हे तेला जाना पड़ गे, ये लोक के नाम मृत्यु लोक हे, अब इहां जनम लिही ते मरही, त ते अमर थोरे हो जाबे, त मैं मरी जाहूं गा?" कथे हव। "त एक वरदान दे महाराज।" "कइसे? मोला मरना हे ना?" कथे हव। "त एक वरदान दे, शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरों।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वरदान में का मांगत हे? शंकर जी के बेटा होय ना, तेकरे हाथ में मरों, दूसरा के हाथ में झन मरों। ब्रह्मा कथे, "एवमस्तु तथास्तु, जा मेरा आशीर्वाद।" ब्रह्मा आशीर्वाद दे दिस, अंतर ध्यान हो गे अउ तारकासुर खुश हो गे। काबर? वो तर्क लगा के वरदान मांगे। शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त मईलोगन नहीं आय, मईलोगन नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय, मैं मरों नहीं। मइके लोगन नहीं हे, कहाँ के लोग लइका? अउ लइका नहीं हे, मतलब मैं मरों नहीं। देवता मन ल मैं मारहूं कहिके डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस ओ ददा। अजी देवलोक में, देवलोक में आक्रमण किए भैया, आक्रमण किए भैया। देवता मन ला, देवता मन ला मारन लगे संतू। मारन लगे संतू। देवता मन ला, देवता मन ला मारन लगे संतू। मारन लगे संतू। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली। ये ताली बजाव दाई हो, उही मोर पावर हे। जतका तुम्हर आशीर्वाद मिलही, कथा म ओतकी आनंद आथे। कइसे? वो चुप्पे रथे, मोला देखे ल नहीं भाय। हव, अब भोजन पाए न, ओला छूटे लागही का? कइसे? हाथ ऊपर जोरदार, आयोजन करइया कर दिस, स्टेज लगा दिस, समियाना लगा दिस, तुमन ल बोजवा खवा दिस। अब अतका म ते चुप्पे रबे, कुर्सी लगा दे हे। कइसे? कांचा म थोरे बइठे हस रे भाई। अउ सब व्यवस्था कर दे हस, ते अलाली करबे तब फल ल वो नहीं पाए, हमन ल पाना पड़ही। कइसे? अब भोजन पाए ते छूटे लागही नहीं। भोजन करे त भजन कर, अउ भजन नहीं करबे, सोच ले एसिडिटी होही। ले माँ खा ले कर, मैं नहीं खांव बहिनी, उहाँ खांव, मोर पचे नहीं हे। अउ खाबे? मैं सोच, हाँ, गोठियाथों मैं, बता दे। हे नी, इहाँ घेरी बेरी मांग मांग के पूड़ी जमाथस। हे नी, ये कनी चना ल अउ दे न कहाथस। हम देखत रहेन उहाँ, बइठे रहेन ते, कते जादा खाथे रे कहे। कइसे? अउ जादा खाहे त जादा भजन कर। हे नी, हम नी खाहे त ओकर शक्ति च नी चले, काला भजही बिचारी। खाए हन तेला कहाथन। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। अउ हाथ ला टांगो, जे नी टांगे ते भक ल देव, जा सुतबे घर में जा। काबर जगह खाई तरह दूसरा बइठी। तब हाथ ऊपर। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के यहू मन ला कहाथंव, कुर्सी वाला मन ला। हे नी, मैं कोनो ल नी छोड़ों, मैं बता देंव। हे नी, अगले साल के जनवरी ल देखहू, रमन जी आ रही, पाछू में बइठिस हो। ये अलकरहा हे बाबा, राजिम मेला में सपेटा पर गे हन हमन के। वो स्वागत नी करवाइस। रामा बंजारी रायपुर में रमन जी के आगमन होइस, हमर कथा चलत रहा। अउ देखिस तहान, वो तो जानत हे। हे नी, आके बइठ गे, स्वागत बाद में होगा, पहली कथा होगा। हाँ, पहली कथा होइस, ओकर बाद स्वागत करिस, 3000 चढ़ाइस, अउ गिस, मैं बने करे, पेट्रोल तो मिल गे, अउ का। कइसे? बड़े बड़े, हाँ, अतिथि मन ला नी छोड़न, तब छोटे ल थोरे छोड़बो यार। हे नी, अभी आए मन बइठे, सब फोकट थोरे। ओला दिन ते दिन, यहू डहर दिन। धागा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में रमेश शर्मा, हाँ, अनमोल न्यूज के तरफ से भगवान के चरण कमल में 500 रुपए द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला ताली बजा के भजन करना हे, तब कथा म आनंद आथे दाई ददा हो। श्रोता वक्ता दोनों मिलबे, तब कथा म आनंद आही। एके झन मन भगवान ला पा जतेन, त काबर गांव गांव किंजरत रहतेन? कइसे? अपन खोली म कीर्तन कहि देतेन, तर जतेन। नहीं, समूह जरूरी हे। हाँ, हे नी, सबके सहयोग जरूरी हे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। कान्हा my dear मस्ताना। टांग ना वो डिस्को हे, वो डोकरी ले बता दे। अउ डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहीं खाऊ मन शुरू करा दे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, जोरदार। तब कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, माई गॉड दीवानों का दीवाना। कान्हा my dear. हाँ, ये डॉक्टरी ने कहा, हाँ, नी बजत तेल बेद, नी बजे ते एक बार हाथे छात ला लगा तीन चार सीटी। बाई गॉड दीवानों का दीवाना, बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ, बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब देवता मन अमृत पिए रहय अउ भगवान के भजन नहीं करिन गा, तारकासुर आक्रमण कर दिस, जतका देवता रहय ते जजा पिटई पिटिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन निष्कासित हो गे, अब इंद्र गद्दी में बइठ गे कोन, वो राक्षस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहने का मतलब का हे? अरे पद के गरिमा राखो, देवता बने हो कम से कम देवता सन तो करम करो। कइसे? अमृत ल भगवान तोला पिया दिस, अमर बना दिस, त भजन कीर्तन ल भुला जबे तब तोला पद ल थोरे दे दे रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पद से निष्कासित हो गे, गद्दी में बइठ गे, देवता मन कथे कोन यार अलकरहा मारथे ते ह, एकर नाम तारकासुर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बाबा जी की ओर से द्रव्य दान अर्पण। हाँ। जनक यादव 100 रुपया, सेवाराम वर्मा 50 रुपया खरोरा से, शिव नारायण बाबा की ओर से, हाँ, 151 रुपया द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गद्दी में बइठ गे राक्षस, जम्मो देवता, कोन यार, एकर नाम का नाम हे? कथे, एकर नाम तारकासुर हे जी। तेकर मरना काकर हाथ में हे? कथे, ब्रह्मा वरदान दे हे भइया, चलो ब्रह्मा कर। जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंचे लग गे। ब्रह्मा लोग लइका बनात हे, ये जतका बइठे तेला ब्रह्मा बनाय। तब चांटी पेट में चांटी, हाथी पेट में हाथी, मइनसे पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई पेट में आही कही। दई के पेट में आथे का? धुन खरोरा म ददा के पेट में आथे। ओकर बबा नइ बांचे, मरिच जही, मैं बता देंव। माता मन ला जगत जननी कही, छोकरा थोरे जगत जनना कही वो। अउ सृजन के काम ब्रह्मा के। हाँ, अब हमीच मन ला थोरे जी, हमन ला ज्यादा दूसरा जीव बनात भगवान। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल करना। 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। अरे कइसे एक के दिखथे यार, कथे जामा जी हे बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में दू ठन लइका, कइसे? अउ कुकुर के छे ठन, 6 महीना में भोरहा मात्रा। कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी मुर्गी के वो सुकुरदुम हो जात हे। बॉयलर कुकरी के 40 ठन अंडा एक बेवट, एक बेवट में 40 ठन, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घाव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कतेक। वो सरकार कती चउर ल बंद करो रे, नी सकन के। वही एक एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़ सकत हे। 150-150 टूरी टूरा कइसे करथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।